हरि ओम श्री गुरुभ्यो नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम नमस्ते रुद्रमन्यवौतो तैषवे नमः। बाहुभ्यं तते नमः। जाते रुद्रशिवा तनुरघोरापकाशिनी त्वया न स्मृतहन्तमया गिरीशं दाभिचाकशिजामिषुं गिरीशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिंसि पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वगिरीशाच्छपदामसि यथा न सर्वमि जगदक्ष्मकुसुमना सदाध्यवोचतधीभक्तप्रथमोदव्यबीजग अहीगुं च सर्वानजं भयन सर्वास जातु धन्यधराचिः पराशुभ असौ यस्ताम्ररुणौ तव भ्रूसुमङ्गलहसे चैनगुरुद्रावीतदिक्षुश्रिताः सहस्रशवैकागुं हेळयीमहे असौ यो सर्वदे नीलग्रीवो विलोहितहौतेनङ्गोपादृशन्नदृशन्नदहार्षसदृष्टमुदयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राख्याय मीढुषे अथो जस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धनुनस्तमुभयोराज्ञोर्जां जाश्चते हस्तैषवः परात भगवो वप बीज्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाङ्मुत निषन्नस्य जायशव अभुरस्य निषङ्गदि परीते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जयशुधिस्तवार्यस्मन्निधेहितं जाते हेतिमिढुष्टमहस्ते बभुवते धनुः तयास्मन् विश्वतस्तु मया परिभुज अवतत्य धनुस्त्वगुं सहस्राख्यसते सुधे निसृज्य शल्यनं मोखाशिवो न सुमनाभव नमस्तायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमोतमानोर्भकं मानोख्यन्तमानोखितं मानो वधीवितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्नो रुद्रारीरिषः मानस्त्वगतनयमानायुषि मानो गोकुमान अश्वे सूरीरिषः मानो वीरानुद्रभामिनो वधिय विस्मन्तः सदमित्वा हवामहे ओम स्वस्ति नो इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष्यवरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु पयः पृथिव्यां पयो खधेषु पयो दिव्यन्तरिक्षे पयो धाः पयस्पति प्रदिश सन्तु मह्यं मा ॐ विष्णोरराटमसि विष्णोः स्नतेष्ठो विष्णोः शिवरसि विष्णुध्रुवसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ॐ अग्निदेवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवतादित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मेऽस्तु सदाशिवोम् ओम शिवो नामाशिष्वदिति पिता नमस्ते अस्तु मां माहिंगुषिः निवर्तयाम्यायुषनाद्याय प्रजननाय रायस्पोषाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय ॐ विश्वानि देव सवितदुरितानि परासो जदभद्रं तन्नासु ॐ द्यौः शान्त्यन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिः आपः शान्त्योषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवा शान्ति ब्रह्मं शान्तिः सर्वगुं शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ओम शान्ति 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 सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्ति भवतु कालहर दुःखहर कंटकहर हर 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 महादेव पार्वतीपतये नमः।